ओ टूरी ल देखे हव बेटा, अब्बड़ सुंदर हे रे। अब तो उहीच ल मैं अपन घर के बहू बनाहूँ। अरे वो तो एक नंबर के अड़ियल अउ घमंडी लड़की हरे माँ। घूमने वाला धरती ला ओती घुमा सकत हव। तैं का चीज हस? ए! ए! तोर बेटा तोर बेटी के जिंदगी से हमेशा के लिए दूर चले जाही। रणविजय सिंह जिंदाबाद! शारदा देवी जिंदाबाद! जइसे तैं मोर नेवता के चिथड़ा उड़ाए हस, ये चुनाव के बाद तोर घमंड के चिथड़ा नइ उड़ जाही ना, त तैं मोर नाव बदल देबे। वो अंगूठा छाप डोकरी ला अंगूठा दिखाना है। ओकर पढ़ा लिखे बेटी ले मोला चूल्हा फुकवाना है। छत्तीसगढ़ी फिल्म चल हट कोनो देख लिही 13 मई को रिलीज होगी। दिलेश और अनिकृति की जोड़ी पर सतीश जैन का नया दांव। श्री सबरी फिल्म्स और सतीश जैन प्रोडक्शंस के बैनर तले निर्मित छत्तीसगढ़ी फिल्म चल हट कोनो देख लिही अब 13 मई 2022 से सिनेमा घरों में प्रदर्शित होने जा रही है। फिल्म का निर्देशन किए हैं सतीश जैन और निर्माता है छोटेलाल साहू व सतीश जैन। छालीवुड की सिल्वर जुबली निर्देशक सतीश जैन के निर्देशन में इस बार चल हट कोनो देख लिही में एक्शन स्टार दिलेश साहू पहली बार उनके साथ काम करते नजर आ रहे हैं। साथ ही अनिकृति चौहान की यह तीसरी बड़ी फिल्म है। मया बरसाना, मया बरसाना रानी झमाझम। चल हट कोनो देख लिही। जब भी तोला देखंव टूरी मोर मुहूँ ले सीटी बाजे। जब भी तोला देखंव टूरा हाई हील के सैंडल बाजे। फंसा ले टूरा फंसा ले रे, मोला अपन मया मा फंसा ले रे। मया राखे रहिबे रे संगवारी मोर, दगा झन देबे मया राखे रहिबे। चल हट कोनो देख लिही एक मनोरंजक फैमिली ड्रामा है, जिसमें लव और रोमांस के साथ जबरदस्त एक्शन भी है। सूत्रों की माने तो फिल्म की कहानी एक अमीर बाप की अड़ियल बेटी और एक ऑटो वाले के प्रेम की नोकझोंक से शुरू होती है। नायक दिलेश साहू की मां की भूमिका में हैं छालीवुड की मशहूर अदाकारा अंजलि सिंह चौहान, जिसे छत्तीसगढ़ी सिनेमा कारी के रूप में भी जानते हैं। वहीं नायिका अनिकृति चौहान के पिता के किरदार में सुपरहिट खलनायक रजनीश झांझी और मां के रूप में अनुराधा दुबे है। फिल्म की कहानी दो पार्ट में है, एक प्रेम और दूसरा राजनीति। दोनों में अंजलि सिंह चौहान की दमदार और धारदार संवाद लोगों को बहुत भा रहा है। शुरुआत में अनिकृति चौहान की प्रेम कहानी टिपिकल हिंदी फिल्म की तरह ना ना से होता है, जो बाद में हाँ में बदल जाता है। दोनों के बीच का प्यार ही फिल्म की स्टोरी की जान है, जो आगे राजनीतिक रंग में बदल जाती है। ऑटो स्टैंड से कोर्ट तक दिलेश और अनिकृति के ही जलवे दिखते हैं। इस बीच पारिवारिक जंग मनोरंजन के साथ कहानी को सुखांत की ओर बढ़ाता है। प्रोडक्शन टीम द्वारा आधिकारिक ट्रेलर से फिल्म की अनकही बातों को कुछ यूं ही बयां किया गया है, जो अधूरा है, लेकिन दर्शकों की भीड़ सिनेमा घरों तक खींचने के लिए काफी है। चल हट कोनो देख लिही के आधिकारिक ट्रेलर में कोनो के अकल बादाम खाए ले आथे, कोनो के अकल ठोकर खाए ले आथे, अउ तुंहर सही कुकुर मन के अकल सिर्फ लात खाए म आथे। एक मामूली ऑटो वाले से तोर बेटी ला मोहब्बत हो गे हे। चिंता मत कीजिए, दामाद ऑटो चलाता है, बेटी भूखी नहीं रहेगी। वो अंगूठा छाप डोकरी ला अंगूठा दिखाना हे, ओकर पढ़े लिखे बेटी ला मोला चूल्हा फुकवाना हे, जैसे धारदार संवाद निश्चित ही सिनेमा घरों में बवाल करेगा। लोगों की जुबां पर चढ़ेगा। सुमधुर गीत और कर्णप्रिय संगीत मन को आनंदित करता है। फिल्म में हास्य के गोले तो नहीं हैं, लेकिन फुलझड़ी आपको भरपूर मनोरंजन देगा। चल हट कोनो देख लिही के आधिकारिक ट्रेलर में यदि कहीं सोचने वाली बात है, तो वह है दिलेश साहू का किरदार, वो ऑटो वाला है या वकील। एक पल में वे कालो कोट में वकील के रूप में दिखते हैं, तो दूसरे ही पल ऑटो वाले के ड्रेस में सड़क पर ऑटो चलाते नजर आते हैं। अनिकृति चौहान भी काले कोट में वकील के रूप में है, लेकिन उनका बाप एक बहुत बड़ा नेता है, बाप मंत्री है तो बेटी छोटी सी वकील कैसे? नायक की माँ आखिर अड़ियल बेटी को ही अपनी बहू क्यों बनाना चाहती है? कहीं नायक का डबल रोल तो नहीं? जैसे कई सवाल है जिसका खुलासा 23 मई 2022 को होगा। अहम किरदारों की बात करें तो फिल्म चल हट कोनो देख लिही में दिलेश साहू और अनिकृति चौहान के अलावा रजनीश झांझी, अंजलि सिंह चौहान, प्रदीप शर्मा, अनिल शर्मा, अनुराधा दुबे, मनोज वर्मा, डॉक्टर अजय सहाय, हेमलाल कौशल, उपासना वैष्णव, तेजराम साहू, मनोज जोशी, सलीम अंसारी, क्रांति दीक्षित, अंशुल अवस्थी, तुषार कांत शर्मा, जॉनसन अरुण, शैलेश राव, छोटेलाल साहू, राजू शर्मा, उषा विश्वकर्मा, अनुपम भार्गव, पुष्पांजलि शर्मा, मनीषा वर्मा, पूजा देवांगन, आराध्या सिन्हा, रिया साहू और संगीता निषाद की दमदार अदाकारी देखने को मिलेगा। चल हट कोनो देख लिही की अभी तक की जो भी गीत सोशल मीडिया में आया है, बहुत ही शानदार है। गीत के शब्द दिल को छू जाता है। सभी गीतों को छत्तीसगढ़ी पारंपरिक शैली में संगीतबद्ध किया गया है। गीत बार बार सुनने को लालायित करता है। चल हट कोनो देख लिही का शीर्षक गीत राखे रहिबे, महंगा परही मोर प्यार, सीटी बाजे, मता दे टूरी जैसे गीत छत्तीसगढ़ी फिल्म चल हट कोनो देख लिही की रिलीज से पहले ही लोकप्रियता की शिखर पर है। आज के लिए बस इतना ही। आगे भी हम आपको फिल्म से जुड़ी नई नई जानकारी देते रहेंगे। और हाँ, यदि आपने हमारे इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो कर लीजिए और बने रहें हमारे साथ फिल्मी गपशप में।